संगवारी हो, कैसे हो आप सब मन ह? मोर यूट्यूब चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। आशा करत हो आप मन सब स्वस्थ हो। हमर घर दिन की शुरुआत कुछ इस प्रकार होए। आज हमर घर उद्यापन करात हे। भैया हर गुरुवार के साईं बाबा के उपवास रहत रहिसे, त ओकर उद्यापन करात हे आज। त दीदी अउ मैं तैयारी में लगे हवन। पापा बोले रहिसे कि 5 बजे तक सब कुछ कंप्लीट हो जाना चाहिए बन के, तो हमन ह 2 बजे से ही बनाए के स्टार्ट कर दे हन, काबर कि बहुत कुछ बनाना रहिस हमन ला। दीदी ह पूजा के तैयारी करे बर चल दे हे, तो मैं ह बनात हों पूड़ी। पूड़ी ही लास्ट बने हे, फिर सब बन गे हे। तो यहाँ उद्यापन की पूजा भी स्टार्ट हो चुके हे। ते बंधवाबे? बंधवा लेबे ते। पूजा तो समाप्त हो गे। अब चलो देखथन कि हमर घर का का बने हे। ए हरे पूड़ी और कढ़ी भी बने हे और सब्जी में का बने हे, चलो देखथन। ए खीर हरे और आलू चना के सब्जी बने हे और खिचड़ी बने हे प्रसाद बर साईं बाबा। लइका मन भी हमर घर खाना खाए बर आहे। सब काम होए के बाद किचन के हालत तो देखो कैसे हो गे हे। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।